ज्योतिर्जुगतामादिस्य बृहस्पतिर्जन्यमिमन्तनो त्वरिष्टं जन्यगुं समिमन्दधातु विश्वे देवास इहमादयन्तामो प्रतिष्ठा ॐ हृदयाय नमः ॐ अबोधिर्निः समिता जनानां प्रतिहेनुमिवायति मुखा सम्भ जुह्वा इव प्रभया मुचिहानाः प्रभानवः शिश्रते नाकमच्छ ॐ शिरसे स्वाहा ॐ मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृत आजातमग्निं कविकुं सम्राजमतिथिं जनानाम् आसन्ना पात्रं जनयन्त देवाः ॐ मर्माणिते वर्मणा छादयामि सोमस्त्वा राजामृतेनानुवस्ताम् उरोर्परीयो वरुणस्ते क्रीडोतु दयन्तन्त्वानुदेवा मदन्तु ॐ प्रवचाय ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पात सम्बाहुभ्यान्दमति सम्पतत्रेभ्या वा भूमि जनयन् देव एकः ॐ त्रयाय ॐ मानस्तो केतनये मान आयुधिमानो गोकुमानो अश्वे पुरीरितः मानो पीरानुद्रवाभिनो भरीरे अभिवन्तः सदमित्वा हवामहे ॐ अस्त्राय ॐ ध्याये नित्यं महे संरजतगिरिभं चारुचन्द्रावतं सं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतममरगरे व्याघ्रकीर्तिं वसाना विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ॐ नमः पार्वतीपतये हर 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 महादेव शंभो हरि ॐ गणपति गुं हवामहे प्रियाणात्वा प्रियपति गुं हवामहे निधीनात्वा निधिपति गुं हवामहे पशो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् गायत्री तिष्ठुत्सगत्यानुष्ठुत्पङ्क्त्या सह बृहत्तुषिहाककुंसूजीभिः संयन्तु त्वा द्विपदा ज्यासत्पदा त्रिपदा ज्यासकपदाः विछन्दा सचन्दाः सूजीभिः संयन्तु त्वा स्वस्तोमाः सछन्दस आवृतः सप्रमाणिकयः सप्तदैव्याः पूर्वे कम्पन्थामनुदृश्य धीरा अन्वाले गिरेरथो नरस्मिन् जाग्रतो दूरमुदैति दैवं तदुसुतस्य तथैवैति दूरङ्गमं ज्योतिकाञ्ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येन कर्माण्यपसो मणिकिलोचने कृण्वन्ति विगते कुदीराः जगपूर्वं जक्षमन्तः प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ज्ञानमुखचेतो ज्योतिरन्तरमृतं प्रजासु यस्मान्नरते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु शेनेदं भूतं भुवनं भविष्यत्परिगृहीतममृतेन सर्वं येन चिकित्सायते सप्तभूता तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यस्मिन् प्रजाः सामयजो गुण्य यस्मिन् प्रतिष्ठिता रतनाभाभिवाराः यस्मिन् स्थितगो सर्वभूतं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु सुभारतिरस्वानि भक्ष्यन्मनुख्यन्नेनीयदेभिषु विभाजिन इव यत्प्रतिष्ठं जलजिरञ्जमिष्ठं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु हरिः ॐ सहस्रशीर्षा पूर्वा सहस्रपाता स भूमिः
प्रकृतिस्वतसाङ्गुलम् पूर्व एवेदगुं सर्वं जगूतं यच्छवाप्यम् उतामृतत्वशेषादो जगन्नेनाभिरोहति एतावानस्य महिमातो स्यायां स पूर्वः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्व उदयपूर्वः पादोषेहा भवत् पुनः ततो विपण्डितरामशासनानसने अभि ततो विराड जायत विराजो अधिपूर्वः स जातो अत्यरिच्य तपसा भूमिमतो पुरः तस्माज्ज्ञातपौतः सम्प्रेतं प्रेतदाच्यं पशुशास्त्रे पायव्यानारण्याग्राम्यास्तते तस्माज्ज्ञातपौतः सामान्ययोगिरे छन्दाकुशिलगिरे तस्माद्यजायत तस्मादस्वा अजायन्त ते केचो भयादतः गावो हजगिरे तंजुजंबरे प्रोक्षन् पूर्वं जातमग्रतः तेन देवा अयतन्त साध्यारितयस्तजे तकुरुकं यददुः कटिताभ्यतपयन् मुखं किमसासीत् किं बाहु किमोरुपादा उच्यते ब्रह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरुतदशतुभीषः पद्रागुसूत्रो अजायत चन्द्रमा मनसो सूक्ष्मो अजायत स्रोत्राद्वायुष प्राणसमुखादग्नि अजायत नाभ्या आसीदन्तरिक्षगुंशेष्णोर्द्यो समवतता पद्भ्या भूमृतिसः श्रोत्रा तथा लोका अकल्पयन् चतुर्गेणः विका देवाज्ञमतन्वत वसन्तोऽस्यासीता चन्द्रेग्महिमा सरधरे सप्तास्यासन् परिधयस्त्रिः सप्तसमिधा कृताः देवाजन्यन् तन्वाना अवदिनं पूर्णं पशुम् कर्माणि प्रथमान्यासन्नास्ते अनाकं महिमानः सचन्त चत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्यः सम्प्रेतः पृथिव्यैरसा च विश्वकर्मणः सपवर्तताग्रे तस्य तुष्टाभिरगद्रूपमेति तन्मतस्य देवतुमाजानमगे वेदाहमेतं पुरुखं महन्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् त्वमेव विदित्वा किमित्युमेति नान्यः पन्था विद्यते अनाय प्रजापतिः सरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य जोनिं परिपश्यन्ति धीरा तस्मिन् हस्तस्तु भुवनानि विश्वा जो देवेभ्य आतपति जो देवानां पुरोहिता भूर्भो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्मणे रुचं ब्राह्मण जनयन्तो देवा अग्रे तद्ब्रुवन् स्तैवं ब्राह्मणो विद्यातस्य देवा असन्वसे श्रीसते लक्ष्मीसपत्न्या बहुराणे पार्श्वे नक्षत्राणि रूपमसुनं सर्वलोकं इहारा हरिः ॐ आसुः शिशानो मृगभो नभीतो घनाघना जो वर्षरिखडीनाम संक्रन्दनो निमित एकवीरः सदगुंसेना अजयत्साकमिन्द्रः संक्रन्दनेन निमितेन विष्णुना जिह्वारेण दुःश्रवणेन विष्णुना तदिन्द्रेण जयतमस्वाध्वं जुतो नर इकुहस्तेन विष्णु स इकुहस्ते सनिधं गिरिवसि सगुं सशासयत इन्द्रो गणेन सगुं शिशासो पावाहु सद्गतन्वा प्रतीता विरस्ता विरस्पते परिदीयारतेन रक्षोहामित्रा अपवादमानः प्रभञ्जन् सेनाः प्रविडो जुदाजयन्नस्माकमेत्य वितारकानां बलविज्ञाय सभिरः प्रवीरः सहस्रग्वाची समान उग्रः अभिवीरो अभिसत्त्वा सहोजा जैत्रमिन्द्ररतमाभिष्टगोविन्द
गोत्रभिदं गोदितं वज्रवाहुञ्जयन्तमनुमृडन्तमोदसा इमघोषजाता अदुवीरयध्वमिन्द्रघोषकायो अनुसगुणवधम् अभिगोत्राणि सासादा हमानोदयो वीरः शतमन्युरिन्द्रः पुष्यवनः पृतनाकाटयुतोऽस्माकपुंसेना अपतुभ्यैषु इन्द्र आसामेता बृहस्पतिर्चिराज्ञः पुर एतु सोमः देवसेनानामभिवञ्जतीनां जयन्तीनां मरुतो जन्तब्रह्म इन्द्रस्य विष्णो वरुणस्य राज्ञ आदित्यानां मरुताभिषत ब्रह्म महापनसा भुवनक्षवानां भोगो देवानां जयता पुरस्तात् उदयनागुषि उद्रतान्वाजिनां वाजिनां विक्रतानां जयतां जन्तु भोगाः अस्माकमिन्द्रः समृते पुत्रते अस्माकं जायिकवस्ता जयन्तु अस्माकं वीरा उत्तरे भवन्तु स्मा उदेवा अवता भवेतु अमेकाञ्चितं प्रतिलोभयन्ति विहाराङ्गाङ्गत्वे परे अभिप्रेरितारसुसोगैरञ्जेनामित्रास्तमसा चचन्ताम् अवशिष्टा परापद सर्वे ब्रह्मसदूषिते गच्छामिनां प्रपदस्वामी कान्तं च दोषितः प्रेता जयता नर इन्द्रो वा सर्वजततो ग्रामः सन्तु भावोना विख्यातता असुरजासेना वरिता परे कामभेदिन ओजसा प्रथमान तान्भुवततमसा पप्रतेन यथावि अन्यो अन्यं प्रजानन्द प्रवाराः सम्पतन्ति कुमारा विशिता इव तन्न इन्द्रो बृहस्पतिरदितिः सर्वगच्छतु स्वाहा सर्वगच्छतु वर्माणि ते वर्मणाच्छादयानि सोमस्माराजा कृतेनानुसाम उरोर्परीयो वर्णसे प्रणोतु जयन्तं पानुदेवा वदन्तु सौम्यं तद्वायुधवदस्य प्रतापविरुतं पातजूतो जो अविरक्षति मदा प्रजाः पुपोखपुरुला विराजति उद्गञ्जातवेदसन्देवं वहन्ति केतवः दृश्ये विस्ताय सूच्यं सेना भाववचसा अमरणपश्यति आगतकुम्भेन सूच्यतदा समन्दाते तं प्रणदायङ्ग्रेण चित्रं देवानां तं प्रणदा पूर्वता विश्वदेवतारेश्वरादिं वरे गदकुंसुलं प्रतीचीनं मृगनन्दो हसेतु सुन्दरं तमया सुवर्धसे अयं मेन स्तोत्रं श्रीपाचो युजायुरसो विमाने इमं भागुसंगमे सूर्यस्य अभिप्रामति वीरन्ति चित्रवानामुदकालनी कंचक्षुरसाने आप्राजा वा पृथिवी अंतरिक्षं सूर्य आत्मा जगतस्तुतः आन इला विविधते सुस्वानरः सविता देव एतु अभिजता जुवानो मस्तकानो विस्पन्दगतविप्रेमकीता जनगणचक्रकानुदगा अभिसूच सर्वं कलिप्रदेवसे परमेश्वरय सतो ज्योतिर्गतिस्वजा स्वभावाचो जन्म तसोचसेव कुत्तमैकं मया कतोपितकं संजवार जडेदैतारिका संसाराति वासस्तन्ते शिवस्मै कन्वितस्य वर्षसा विचक्षे सूर्योरूपं गृणेत्योरुपस्ते अनन्तमन्यदृशससाजा कृष्णमन्यदलिता संहरन्ति महासि सूर्यवडादित्यमहासि वास्ते सतो महिमा पनस्यते देव महासि वसूर्यस्रवसा महासि सत्रादेव महासि पन्था देवानाम सूर्यः पुरोहितो विरुच्योतिरदाभ्यं सायन्त इव सूर्यं विश्वे लिङ्गच वचता पशुर्निजाते जनमान ओजसा प्रतिभागं प्रदीपिम अत्या देवा उदिता सूर्यशनिरघुवासः पिपृता निरवत्यात् तन्नो मित्रो वरुणो मामहन्तापदिति सिन्धुः पृथिवी उतत्योः आश्रेण रजसा वर्तमानो निवेशयन् ऋतं वचञ्च हिरण्येन सविता रतेना देवो जाति भुवनानि पश्यन्ना हरि ओम ओम स्वाहा हरि ओम नमस्ते रुद्रमन्य
उतोत इकवे नमः बाहुभ्यां तते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तयान सन्वासन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामिकुङ्गिरिसन्तहस्ते विदग्धसभे शिवाङ्गिरिकृतां गुरुमारिगोसीः कुरुतं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षा वदामसि जपानः सबनिजगतयस्मभूषुधना असत अद्यगोचरदिवङ्का प्रथमो दैव्यो विकटः अहिस्त सर्वाङ्गं वयं सर्वांश्च जातु धान्योदराचि पराशुभम् असौ यस्ताम्रो अभिवैतवभ्रुः सुमङ्गलः जेतेन गुरुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैकागुहेण ईमहे असौ जो वसपतिनीलग्रीवो विलोहितः उदैरङ्गोपा अदिशन्नविशन्नुदः च सविष्टो मृडयातिनः नभोस्तु कीलग्रीवाय सहस्राक्षाय वीरुके अतो जे अस्य सुपानो हन्तेभ्यो करन्नमः प्रभुञ्चदन्वस्तसम्भयो विषन्ननुः कपतिनो विशल्यो माणवा उत कणे सन्न्यस्य जाइकव आवृषनिकं गतिः जाते हेतिर्मे दुष्टमस्ते बहूलते ननु तयास्मान् विसर्जया परिहुना परिते तन्वनो हेतिरस्मान् प्रणतुस्तः अतो जयिकुतिष्ठवारे अस्मन्नेहितम् अवतत्य मनुष्टभो सहस्राक्ष सखे कुटे विशिष्टसल्याना मुखा शिवो नः सुमना भव नमस्तायुधाय तथाय विष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उच्चन्तमुतमान उचितं मानो वरीः वितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्दो रुद्ररीरिकः मानस्तोके ननये मान आयुधिमानो गोकुमानो अस्मे भुरीरिकः मानो वीरानुद्रवादिनो वरीर्यभिमन्दः सदविपाहवामहे हिरण्यवाहवे सेनानी दिशांसपतये नमो नमो भिक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सखिन्दराय प्रीतिमते पत्नीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो बभुसाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवसेन्द्रे जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाइने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्ते वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये भिक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिणस्थिताय कदीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वारिजाय कक्षाणां पतये नमो नमः उच्चैर्गोकाय नन्दयते पतीनां पतये नमो नमः पतये नमो नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमो निकर्गिणे ककुभायस्तेनानां पतये नमो नमो किचेरमे परिचरायारण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते सायूनां पतये नमो नमो निकर्गिण इकुतिमते तस्कराणां पतये नमो नमः श्रीकायभ्यो जिगाकुशभ्यो उष्णतां पतये नमो नमः स्मभ्यो नर्तञ्चरभ्यो विकृन्तानां पतये नमो नमः उष्णिकिले गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इकुमध्यो तन्वायुरसवो नमो नमः द्वारेभ्यः प्रतिददानेभ्यः सबो नमो नमः आयसभ्यो सत्यसवो नमो नमो विष्णुभ्यो विदग्धसवो नमो नमः जागृभ्यः सबो नमो नमः शयानेभ्यः आसीनेभ्यः सबो नमो नमः तिष्ठभ्यो धावभ्यः सबो नमो नमः सभापतिभ्यः सबो नमो नमो स्वेभ्यो सपतिभ्यः सबो नमो नमः आप्यादिनेभ्यो विविधन्तिभ्यः सबो नमो नमः उगणाभ्यः श्रीगुरुपतिभ्यः सबो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यः सबो नमो नमो प्रातेभ्यो प्रातपतिभ्यः सबो नमो नमः विषयेभ्यो विषपतिभ्यः सबो नमो नमो सबो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यः सबो नमो नमो रथिभ्यो अरथेभ्यः सबो नमो नमः चक्रिभ्यः संग्रहीभ्यः सबो नमो नमो महभ्यो अर्भकेभ्यः सबो नमः
रथकारेभ्यस्तभो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यस्तभो नमो नमो निकारेभ्यः पुञ्जिष्टेभ्यस्तभो नमो नमः स्वरिभ्यो वृकैभ्यस्तभो नमो नमः स्वभ्यः स्वपतिभ्यस्तभो नमो नमः पवाय च रुद्राय च नमः सर्पाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च सिद्धिकण्ठाय च नमः कपलिने च पृथकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतदन्वने च नमः ईशयाय च सुपिष्टाय च नमो मीदुष्टमाय च ह्रस्वाय च वामनाय च नमो प्रियते च वैकीयसे च नमो वृद्धाय च सप्ते च नमो ग्र्याय च प्रथमाय च नमः आसते च जिराय च नमः शीघ्राय च सिद्ध्याय च नमः ऊर्ध्याय च वसन्याय च नमः नादेयाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पकल्पाय च नमः गण्याय च पुण्याय च नमः सूर्याय च प्रसज्याय च नमः ज्ञान्याय च क्षेम्याय च नमः श्लोक्याय च वसन्याय च नमः उर्वज्याय च कल्याय च नमो धन्याय च चाय च नमः स्रवाय च प्रतिस्रवाय च नमः आसुकेडाय च सुरहाय च नमः शूलाय च भवेदिने च नमो बिल्लिने च कवचिने च नमो वर्मिणे च वरुदिने च नमः सुताय च सुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो विष्णवे च प्रसाय च नमो निकर्षिणे च बुद्धिमते नमस्तिष्ठे कवे च आयुधिने च नमः स्वायुधाय च सुतन्वने च नमः स्तुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नित्याय च नमः पुण्याय च सरस्याय च नमो नागेयाय च वैसन्ताय च नमः कुट्याय च वट्याय च नमो वीर्याय च वेद्याय च विद्याय च नमो वर्ख्याय च वर्ख्याय च नमो भाग्याय च वेद्याय च नमः वास्तुकाय च वास्तुकाय च नमः सूर्याय च रुद्राय च नमः स्थानाय च अरुणाय च नमः सत्ववे च पशुपते च नमः उग्राय च भीमाय च नमो ग्रीवदाय च धूलेवदाय च नमः अग्रे च हरिकेशे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय समयोभवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः वाच्याय च वाच्याय च नमः प्रकरणाय च उत्तरणाय च नमस्तीर्थ्याय च कुल्याय च नमः सत्याय च फेन्याय च नमः सिकत्याय च प्रभाज्याय च नमः दिक्भूषिलाय च चिराय च नमः नमः हिरण्याय च प्रभुत्याय च नमो वज्याय च गोष्ठ्याय च नमस्तल्प्याय च गिरिज्याय च नमो निदध्याय च निभेद्याय च नमः काट्याय च गौवरेष्ठाय च नमः शून्याय च नित्याय च नमः पागुसभ्याय च रस्याय च नमो लोप्याय च ऊर्ध्याय च सूर्याय च नमः पर्णाय च पर्णसदाय च नमः उग्रबाणाय च नमः आगिदते च प्रगिदते च नमः इतुभ्यो धनुकृतसभो नमो नमो वागिरिकेभ्यो देवाना गुरुदेभ्यो नमो विचिरकेभ्यो नमो विचिरकेभ्यो नमः आनिलेभ्यः लोहितः आसां प्रजानामेकां पशूनां माभिर्मारुमोचनः किञ्चनामवतः मारुताय तव सेकपतिने च वीराय प्रवरामहे मतिः यथा समसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्राहेण शृण्वनातुरम्ब जाते शिवा तनुः शिवा विश्वाभेकजि शिवारुदस्य भेकजि तयानो मृडजीवसे परिणोरुदस्य हेतिर्प्रत्वे परिपेकसतुर्मतिरगायोः अवस्थिरामगवद्गनुमेणस्तोकाय तनयाय मृड ईदृष्टमसिमतमसिवो नः सुवना भव परमे वृक्ष आयुधं निधाय कृतिं वसान आचर पिनाकं बिभ्रणागै विचिरत्र विलोहित नमस्ते अस्तु भगवः ज्यास्ते शास्त्रगुहे तयोन्यमस्मन्ति पपन्तु ताः सहस्राणि सहस्रशो बाहुस्तवैतयः आसामीशानो भगवः पराचीनामुपाकृतिः असंख्याता सहस्राणि ते रुद्रादिभूम्यम् एकादशसहस्रयोजने पदत्वानि तन्मसि अस्मिन् मात्रे लभ्यन्तरिक्षे भवादि एकादशसहस्रयोजने पदत्वानि तन्मसि नीलग्रीवाः सिद्धिकण्ठादिव गुरुद्रा उपस्थिताः एकादशसहस्रयोजने पदत्वानि तन्मसि नीलग्रीवाः सिद्धिकण्ठाः सर्वा अधः क्षमाचराः एकादशसहस्रयोजने पदत्वानि तन्मसि
बाबिलोहिताः केकागुसहस्रयोजने वदन्वानि तन्मसि जे भूतानामधिपतयो विशिकासः कपटिनः केकागुसहस्रयोजने वदन्वानि तन्मसि जे पतां प्रतिरच्य ऐलविदा आयुज्यः केकागुसहस्रयोजने वदन्वानि तन्मसि जे तीर्थानि प्रतजन्यसानि कन्यः केकागुसहस्रयोजने वदन्वानि तन्मसि जे कुमिदन्तिपात्रे कुमिवतो ददान्तः केकागुसहस्रयोजने वदन्वानि तन्मसि जडेतावन्तस भूयाहुससविसोरुद्रावितस्तिरे एकागुसहस्रयोजने वदन्वानि तन्मसि नमोस्तुभ्यो ये दिव्येकाम्बरे कामिकावः तेभ्यो दश प्राचेत् दश दक्षिणा दश प्रतीचेत् दशोदीचेत् दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते जन्तुभोजसनो दृष्टितमेकाञ्जम्भेदमा नमोऽस्तु तेभ्यो चिन्तरिचे जे काम्बाकैकवः तेभ्यो दश प्राचेत् दश दक्षिणा दश प्रतीचेत् दशोदीचेत् दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते जन्तुभोजसनो दृष्टितमेकाञ्जम्भेदमा नमोऽस्तु तेभ्यो चे पृथिव्यां जे कामन्दमिकवः तेभ्यो दश प्राचेत् दश दक्षिणा दश प्रतीचेत् दशोदीचेत् दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते जन्तुभोजसनो दृष्टितमेकाञ्जम्भेदमः ॐ स्वाहा ॐ भुवः ॐ भुः हरिः ॐ एकतेर्द्रवागः सहस्रशाम्बिकया तन्नुकस्वाहैकतेर्द्रवाग आगुष्टे वसुः अवर्ग्रमणीमयमये वन्द्रम्बकम्मा जधानो वशस्करजधानः श्रेयस्करजधानो व्यवसाययात्मा एकतेर्द्रमण्यव उतो दैकवे नमः बाहुभ्यामुदते नमः जातेर्द्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तयानस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः ततं विदातज इमा जदान्यन्दुक्माङ्कमन्तरं बभूव नीहारेण प्रावृता जल्प्यासा सुत्रिप उक्तसा सुसरन्ति विश्वकर्माय च इष्टदेव आदिगन्धर्वो अवमद्वितीयः द्वितीयः पिता जनित उखली नाम पाङ्गर्भं व्यददात्पुरुषा ये दुष्टमसि वतमसि वो नः सुमना भव परमे विच आयुधं निधाय कृतिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि विकिर्द्रविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुहे तयोन्यवस्वन्निव बन्धुताः सहस्राणि सहस्रशो बाहोस्तवहेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृति असङ्ख्याता सहस्राणि तेरुद्रा अधिभूम्याम् एकागुसहस्रयोजने वदन्वानि तन्मसि वयकृष्टोमभृते तव मनस्तनूकुविरतः यदावन्तः सचेमहि एकतेर्द्रभागः सहस्रशाम्बिकया तञ्जुकस्वाहैकतेर्द्रभाग आकुष्टे पशुः अवर्द्रमदीमजवदे मन्त्रम्बकं मा दधानो वशस्कर्त्यधानः श्रेयस्कर्त्यधानो व्यवसाययात् वेकदमसि वेकदं रवे स्वाय पुरुखाय वेकदम् सुगं मेघाय मेघे त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनामृतोर्मुचीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनम् उर्वारुकमिव वन्दनादितो मुचीयमामुतः एततेर्द्रावसन्तेन परो मोजवतोतिः अवदत धन्वा विनाकावसः तिथिवासा अहिगुंसन्नः शिवोतिः त्रायुखञ्जमदग्नेः कश्यपस्य त्रायुखम् ऋतेवेकुत्रायुखं तन्नो अस्तु त्रायुखम् शिवो नामासि स्वभितिस्ते पिता नमस्ते अस्तु मामहिगुंसेः निवर्तयाम्यायुखेनाद्याय प्रजननाय राय स्पोकाय सुप्रजास्वाय सुवीर्याय
हरिः ॐ ईश्वरो वरदो नित्यं विषगाने त्रिशूलते नेत्रो दक्षमथनो रुद्रः शान्तिं ददातु मे ॐ शुभं रुद्रः सुप्रसन्नः सुप्रियो वरदो भव हरिः ॐ उग्रस्ता भीमस्ता धूनिस्ता सा सवासा वेयुग्वाचा विक्षेपः स्वाहा अग्निगुं हृदयेनासनिगुं हृदयाग्रेण पशुपति कृष्ण हृदयेन भवन्जिघ्न सर्वं तस्नाभ्यामीशानमन्युना महादेववन्तः परिसभ्येनो गन्धेवं वनिष्ठुना वसिष्ठहनुः सिंहीनिकोशाभ्याम् उग्रल्लोहितेन मित्रगुं सौव्रतेन रुद्रन्दो व्रतेनेन्द्रं प्रकीर्णेन मरुतो फलेन साध्यान् प्रमुदा भवस्य कण्ठगुं रुद्रशान्तः पार्श्वं महादेवस्य दत्वित्सवस्य वनिष्ठोः पशुपतेः पुरी तथा लोमभ्यः स्वाहा लोमभ्यः स्वाहा त्वचे स्वाहा त्वचे स्वाहा लोहिताय स्वाहा लोहिताय स्वाहा मेदोभ्यः स्वाहा मेदोभ्यः स्वाहा महगुंसेभ्यः स्वाहा महगुंसेभ्यः स्वाहा स्नावभ्यः स्वाहा स्नावभ्यः स्वाहा स्तभ्यः स्वाहा स्तभ्यः स्वाहा मदभ्यः स्वाहा मदभ्यः स्वाहा रेतसे स्वाहा पायवे स्वाहा आयासाय स्वाहा प्रायासाय स्वाहा संजासाय स्वाहा व्यासाय स्वाहोद्यासाय स्वाहा शुचे स्वाहा शोचते स्वाहा शोचमानाय स्वाहा शोकाय स्वाहा तपसे स्वाहा तप्यते स्वाहा तप्यमानाय स्वाहा तप्ताय स्वाहा कर्माय स्वाहा निष्कृते स्वाहा प्रायश्चिते स्वाहा वेखजाय स्वाहा जमाय स्वाहान्तकाय स्वाहा ऋतवे स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्महत्यायै स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा या वा पृथिवीभ्यां स्वाहा हरिः ॐ वागस्समे प्रसवस्समे प्रयतिस्समे प्रचेतिस्समे भेतिस्समे क्रतुस्समे स्वरस्समे श्लोकस्समे श्रवस्समे श्रुतिस्समे ज्योतिस्समे सुस्समे जिनेन कल्पन्तां प्राणस्समे पानस्समे व्यानस्समे सुस्समे तंसम आदि तंसमे वाक्समे मनस्समे चक्षुस्समे श्रोत्रंसमे चक्षुस्समे बलंसमे दिनेन कल्पन्ताम् ओजस्समे सहस्रम आत्मा समे तनुस्समे कर्मसमे ब्रह्मसमे ज्ञानिसमे धीनिसमे परोपुंसमे शरीराणि सम आयुस्समे जरासमे दिनेन कल्पन्ताम् ज्येष्ठं आधिपत्यं समे मन्युस्समे आमस्समे वस्समे वस्समे जेमा समे महिमा समे गरिमा समे प्रतिमा समे परिधिमा समे द्रागिमा समे वृद्धं समे वृद्धिस्समे जिनेन कल्पन्ताम् सत्यं समे सदा समे जगत् समे धनं समे विश्वं समे महस्समे क्रीडा समे ओजस्समे जातं समे जनिक्रमाणं समे सूक्तं समे सुकृतं समे जिनेन कल्पन्ताम् ऋतं समे मृतं समे ईश्वरं समे नामयत् समे जीवातु समे दीर्घायुतं समे दवितं समे भयं समे सुखं समे शयनं समे सुखासमे सुदिनं समे जिनेन कल्पन्ताम् जन्ता समे धता समे क्षेमसमे धृतिसमे विश्वं समे महस्समे संवित् समे ज्ञात्रं समे सुसमे प्रसूसमे क्षीरं समे लयसमे जिनेन कल्पन्ताम्
संजमे मयसमे प्रियंजमे नुकामसमे कामसमे सौमनसमे भगसमे द्रविणंजमे भद्रसमे श्रेयंजमे वशीयसमे दुससमे स्नेन कल्पन्ताम ऊर्जमे सूर्यसमे पयसमे रससमे वितंजमे मधुसमे सुतिसमे सपीतिसमे विशिष्टमे विशिष्टमे जैत्रंजम औद्विदंजमे स्नेन कल्पन्ताम रयसमे रायसमे पुष्टंजमे पुष्टिसमे विभुजमे प्रभुजमे पूर्णंजमे पूर्णतरवनमे यवंजमे चितंजमे नंजमे चितमे स्नेन कल्पन्ताम वेदंजमे वेद्यंजमे भूतंजमे वविजंजमे सुगंजमे सुभद्यंजमे ऋदंजमे ऋदिसमे कृतंजमे कृतिसमे मधुसमे सुमतिसमे स्नेन कल्पन्ताम प्रियसमे जवासमे माघासमे मुखासमे मुखासमे कल्वासमे प्रियंगवसमे रवसमे श्यामाकासमे नीवारासमे गोधूमासमे वसुरासमे स्नेन कल्पन्ताम अस्मासमे मृतिकासमे गिरयसमे प्रवतासमे शिखतासमे अहसतयसमे हिरण्यंसमे समे श्यामंसमे लोहंसमे श्रीसंसमे तपुसमे स्नेन कल्पन्ताम अग्निसम आपसमे वीरुदसम ओखदयसमे कृष्णपश्यासमे कृष्णपश्यासमे राम्यासमे प्रसव आरण्यासमे ऋतंसमे वितिसमे भूतंसमे भूतिसमे स्नेन कल्पन्ताम वसुसमे वसतिसमे कर्मसमे सतिसमे तस्सम एमसम इत्यासमे ततिसमे स्नेन कल्पन्ताम अग्निसम इंद्रसमे सोमसम इंद्रसमे सविता सम इंद्रसमे सरस्वती सम इंद्रसमे भूखा सम इंद्रसमे बृहस्पति सम इंद्रसमे स्नेन कल्पन्ताम मृतसम इंद्रसमे वरुण सम इंद्रसमे धाता सम इंद्रसमे कृष्णा सम इंद्रसमे मरुत सम इंद्रसमे विश्वे समे देवा इंद्रसमे स्नेन कल्पन्ताम पृथिवी सम इंद्रसमे तरिसं सम इंद्रसमे दौ सम इंद्रसमे समासम इंद्रसमे नक्षत्राणि सम इंद्रसमे दिश सम इंद्रसमे स्नेन कल्पन्ताम अगुंस समे रश्मि समे दाभ्य समे दिपति समे उपाकुश समे दशाम सम ऐन्द्रावायव समे मैत्रा वरुण सम आश्विन समे प्रतिपस्थान समे सुख समे मंती समे स्नेन कल्पन्ताम वैश्वदेव समे ध्रुव समे वैश्वानर समे मयंकाग समे महावैश्वदेव समे मरुत्वतीया समे निश्चेवल्य समे सावित्र समे सारस्वत समे आदिवत समे हार्योदन समे स्नेन कल्पन्ताम सुष समे तमसा समे भायव्यानि समे प्रोढकलश समे ग्रावाण समे दिगवणे समे भूतभि सम आदवनीय समे वेदि समे बलिः समे प्रभृति समे सुर्गाकार समे स्नेन कल्पन्ताम अग्नि समे गर्म समे समे सूर्य समे प्राण समे समेत समे पृथिवी समे दिति समे गौ समे गुलयः सकलयो दिश समे स्नेन कल्पन्ताम रतन्तमऋतव समे तप समे संवत्सर समे होरात्रे पूर्वष्टिले प्रियदधन्तरे समे स्नेन कल्पन्ताम एका समे तिस समे पंचतमे सप्ततमे नवतम एकादशतम त्रयोदशतमे पंचदशतमे सप्तदशतमे नवदशतम एकविंशतिसमे त्रयोविंशतिसमे
पंचविंशति समे पंचविंशति समे पंचविंशति समे सप्तविंशति समे सप्तविंशति समे नवविंशति समे नवविंशति सम एकत्रिंशत् सम एकत्रिंशत् समे त्रयस्त्रिंशत् समे जनेन कल्पन्ताम् स्तौसमे स्तौसमे द्वादशतमे द्वादशतमे षोडशतमे षोडशतमे विंशति समे विंशति समे चतुर्विंशति समे चतुर्विंशति समे षाविंशति समे षाविंशति समे द्वात्रिंशत् समे द्वात्रिंशत् समे चतुर्विंशत् समे चतुर्विंशत् समे चत्वारिंशत् समे चतुश्चत्वारिंशत् समे चतुश्चत्वारिंशत् समे चत्वारिंशत् समे जनेन कल्पन्ताम् समे त्रयीसमे द्वितीयवार्षमे द्वितीयौहीसमे पञ्चाविंशमे पञ्चाविंशमे त्रिवत्समे त्रिवत्समे चतुर्वार्षमे चतुर्ौहीसमे जनेन कल्पन्ताम् अष्टवार्षमे अष्टौहीसमे सातमरिकवसमे वेहसमे नवासमे धेनुसमे जनेन कल्पन्ताम् राजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा तिजाय स्वाहा क्रतवे स्वाहा प्रसवे स्वाहा पतये स्वाहा मुक्ताय स्वाहा मुक्ताय वैनकुंसिनाय स्वाहा विनकुंसिन अन्त्यायनाय स्वाहा अन्त्याय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा विपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा यन्ते निष्ठेत्वा प्रधानान्त्वाधिपत्याय आयुष्मेन कल्पतां प्राणोष्मेन कल्पतां चक्षुर्ष्मेन कल्पतां स्नेन कल्पतां वाग्स्नेन कल्पतां मनोस्नेन कल्पतां आत्मास्नेन कल्पतां ब्रह्मास्नेन कल्पतां ज्योतिस्नेन कल्पतां सूर्यस्नेन कल्पतां कृष्णस्नेन कल्पतां ज्योतिस्नेन कल्पतां अगन्मावृता अभूम प्रजापतेः प्रजा अभूम स्वाहा हरेः ॐ आयशं वाचं प्रपदे मनोजगुः प्रपदे साम प्राणं प्रपदे चक्षुः श्रोत्रं प्रपदे वागोजः सहोद्रो मयि प्राणापानौ जन्मे चित्रं चक्षुषो हृदयस्य मनसो वादितृणं बृहस्पतिर्मे तद्ददातु तन्नो भवतु भुवनस्य दुष्पतिः भूर्भुवः स्वः त्वया नस्थित आभुवदूती सदा वृतः सखा त्वया सतिष्ठया वृता चत्वा सत्यो मदानां बभूमिष्टो मसदन्तसः क्रीडाचिदारुदे वसु अधिकुणः सखीनामविता दरिद्रेणां सतं भवासि उतिभिः कया स्वर्णभूत्या विप्रमन्दसे त्रिगन्न कया स्तोतिभ्य आवर इन्द्रो विश्वस्य राजति सन्नो अस्तुतिपदे सञ्चतुर्पदे सन्नो मित्रः संवरुणः सन्नो भवतजमः सन्न इन्द्रो बृहस्पतिः सन्नो विष्णुरुक्रमः सन्नो प्रातः भवतां सन्नस्तवतु सूर्यः सन्नः गणप्रदेवः प्रजन्यो अभिवर्षतु अहानि सम्भवन्तु नः सकुन्दातेः प्रतिधीयताम् सन्न इन्द्राग्नि भवतामवोभिः सन्न इन्द्रा वरुणा रातव्या सन्न इन्द्रा पूगणा वाचसातौ समिन्द्रा सोमा सुविताय संयोः सन्नो देवी रविष्टय आपो भवन्तु पीतये सन्नो रविष्टवन्तु नः स्योना पृथिविनो भवानि चरानि वेशनि चानः सम्मसप्रथाः आपो इष्टामयो भुवस्तान ऊर्जे ददातन महेरणाय च सेजो वः शिवतमोरसस्तस्य वाजयते हनः उषतीः मातरः तस्मात् अरङ्गमामबोधिश्चयाय दिन्वतः
आपो जनयथा जनः द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुण शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि हृदे त्रिगुणहमामित्रस्य मातचुखा सर्वाणि भूतानि समीक्षन्ताम् मित्रस्य हन्तचुखा सर्वाणि भूतानि समीक्ष्य मित्रस्य तचुखा समीक्षामहे हृदे त्रिगुणहमाज्योक्ते सन्दृशिदिव्या संजोक्ते सन्दृशिदिव्यासम् नमस्ते हरसे सोतिखे नमस्ते अश्वतिखे अन्यास्ते पावको अस्मभ्यगुं शिवो भव नमस्ते अस्तु विदुते नमस्ते स्तनयज्ञवे नमस्ते भगवन्नस्तु जतः स्वः समीहसे चतो यतः समीहसे ततो नो अवयं कुरु सन्नः कुरु प्रदाभ्यो वयन्नः वसुभ्यः सुमित्र्यान् आप ओषधयः सन्तु दुर्मित्र्यास्तस्मै सन्तु जोष्मान् द्वेष्टितं च वयं दुःखः हितं पुरस्तात् ग्रामचरतः पश्येम शरदः शतं जीवेम शरदः शतगुं शृणुयाम शरदः शतं प्रब्रवाम शरदः शतमदीनाः स्याम शरदः शतं भूयस शरदः शतात्मा ॐ स्वस्ति न इन्द्रो बृहस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ पयः पृथिव्यां पय ओषधे कृपयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रतिशः सन्तु मज्जम् ॐ विष्णोरराटमसि विष्णोः चेस्तो विष्णोः शूरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा ॐ अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता इन्द्रा देवता दिव्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वमां भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रतपनाय नमः सर्वभूतमनाय नमो मनुन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरातरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ओमे अस्तु सदा शिवों ॐ शिवो नाम शिश्वदितिस्ते पिता नमस्ते अस्तु माम विगुंसेः निवृत्तयाम्यायुखेनाद्याय प्रजननाय राय स्फोटाय प्रजास्वाय सुमेध्याय ॐ विश्वानि देव सवितुरितानि पराशुवा तन्न आशुवा ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः हृदिवे शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुण शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि ॐ सर्वे कामा एवैनमेतद्वेदानाकुरसेनाभिहिंसति शान्तिः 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 अनेन श्रीरुद्र पाठकर्मणा श्री भवानी शंकर महारुद्रः प्रियतां नमः। ॐ
सदाशिवार्पणमस्तु। हरिः ॐ नामधो ज्योतिर्जुगतामागस्य बृहस्पतिर्यमिमं तनोत्वरिष्ठन्यकुंसमिमं दधातु विश्वे देवा संयमादयन्ताम् ॐ प्रतिष्ठा ॐ हृदयाय नमः। ॐ महाभूतिर्मिः समिधा जनानां प्रतिधेनुमिवायति मुखासं जुह्वा इव प्रवयामुज्जिहानाः प्रवानवः शिश्रतेनाकमच्छ ॐ शिरसे स्वाहा। ॐ मामर्माणि ूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृत आजातमग्निम् कविगुं सम्राजमतिथिञ्जनानाम् सन्नापात्रं जनयन्त देवाः। ॐ शिवायैव सन् ॐ मामर्माणि ते कर्मणा साधयामि सोमस्वा राजा मृतेनानुगस्ताम् गुरोद्वरीयो वरुणस्ते क्रीडोतु जयन्तं त्वानुदेवा मदन्तु। ॐ कवचाय ॐ मा विश्वतश्चक्षुरुता विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुता विश्वतस्पात्र सम्बाहुभ्यान्नमति सम्पतत्वैर्द्यावा भूमि जनयन् देव एकः। ॐ नेत्रत्रयाय भौषत् ॐ तनये मान आयुधिमानो गोकुमानो अस्मे कुरेरिकः मानो वीरानुद्रभामि नोपदीरे हविष्मन्तः सदमित्वा हवामहे। ॐ अस्माय ॐ ध्याये नित्यं महेशं प्रकृतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोत्तुलङ्गं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतमवरगणे व्याघ्रकीर्तिं वसानां विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्। ॐ नमः पार्वतीपतये हर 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 महादेव शम्भो।